में ठारा बरुआ जनेउआ जनेउआ करे आहे के हमें काशी के मालिक जनेउआ पहिरा वसुए आहे के हमें काशी के मालिक जनेउआ पहिरा वसुए काशी के मालिक विश्वनाथ बाबा से हो उठी बैठिले आहे हम हई काशी के मालिक जनेउआ पहिराइबी आहे हम हई काशी के मालिक जनेउआ पहिराइबी बाबा धाम में थारी बरुआ जनेउआ जनेउआ करे बाबा धाम में ठारी बरुआ जनेउआ जनेउआ करे आहे के हुए बाबा धाम के मालिक जनेउआ पहिरा वसु बाबा धाम के मालिक बैजनाथ बाबा से हो उठी बैठिले आहे हम हई बाबा धाम के मालिक जनेउआ पहिराइबी आहे हम हई बाबा धाम के मालिक जनेउआ पहिराइबी महेंद्र में ठारी बरुआ जनेउआ जनेउआ करे आहे के हुए महेंद्र के मालिक जनेउआ पहिरा वसु महेंद्र के मालिक महेंद्रनाथ बाबा से हो उठी बैठले आहे हम हई महेंद्रनाथ के मालिक जनेउआ पहिराइबी पटना में ठारी बरुआ जनेउआ जनेउआ करे आहे बारे केहू पटना के मालिक जनेउआ पहिरा वसु पटना के मालिक पटन देवी माई से हो उठी